पानी देच ल लागथे गा, तभे त खुश होथे। काबर तुलसीदास जी घलो पितर मन के वंदना करे हे, देव दनुज नर नाग खग प्रेत पितर गंधर्व। हाँ, तब पितर, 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 कहाँ हे पितर? अइसे कहिथे वो गीत गोड़ा भीतर। लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा, अउ पितर प्रसिद्ध प्रसंग, केवट प्रसंग, पितर पार करी, सब लिखा हे, प्रमाणित हे। अउ पितर गुरु वशिष्ठ कर राजा दशरथ बोले, एको झन लोग लइका नइ रहिसे राजा दशरथ जी के, भय गलानी मोर सुत नाही। एक बार भूपति मन माही गुरु गृह गयउ, हाँ, तुरत महिपाला चरण लागि करि बिनय विशाला। कम से कम पुत्र एक ही हो, जिससे रघुवंश बढ़े अपना। पितरों को भी हो पूर्ण तृप्ति, आगे को नाम चले अपना। मोर पितर मन ल पानी देवइया नइ हे गुरुदेव, कोनो दिन मोर पान पखेरू उड़ जाही, त मोर अर्थी ल कांधा कोन दिही? पितर मन ल पानी कोन दिही? उहू मन का कथे, बस देखते रहिही। त कहीं न कहीं, कहीं न कहीं ये बात बिल्कुल प्रमाणित हे। अउ पूरा 15 दिन अंधियारी पाखा पूरा पूरा पितर देवता मन के, प्रेम से बोलो समस्त पितर देवताओं की जय। अब बता, कतका ल दुरिहा ले, बड़ दुरिहा ले गोटी लगा के गायन करे लगथे, वादन करे लगथे, प्रवचन करे लगथे। अउ रामचरित मानस तो इतना विशाल हे, हर चौपाई में, हर दोहा में, हर लाइन में, हर वाक्य में भजन गाए जा सकथे। एला छोड़ के अंते तंते कहूँ गाए के जरूरत नहीं हे। सुनने वाला की कमी नहीं है, सुनाने वाला की कमी है। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ये तो देखत हो, ये तो मोर बाजा हे। हाँ, अतके जाए, ये बिजली रहिथे त हो तो बाजथे, बिजली नइ रहे त हो कुलुप अंधियार में घलो बाजथे। लखन श्री रामचंद्र की जय। 45,000 के एक बार आर्गन हे, छिटपुट नइ करही, लेकिन ये कोनो मेर बजा ले। लखन श्री रामचंद्र की जय। ये कोयला वाले हे, है ना जी? ना इलेक्ट्रिक, ना बैटरिक, ना बैटरा, ना स्टेबलाइजर, है ना, ना इन्वर्टर। सीधा कोयला भरा के तहाँ गावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। दाल रोटी खाओ, हरि के गुण गाओ। अब भगवान राम हा, अच्छा, सुग्री कहे रिहिसे भगवान राम करा कि सब तजि भजन करौं दिन राति, अब रघु कृपा करहु एहि भांति, अउ सब तजि भजन करौं दिन राति, सब प्रकार करिहौं सेवकाई, अइसे घलो कहे रिहिसे सुग्री ह। त वो चौपाई ल पढ़ के मैं अंदाज लगाथंव सर, सब प्रकार, त सब प्रकार ह तो बाली करा हे, पंपापुर वाले करा, काबर राजा पद म वो बइठे, अउ हर मंत्रालय ओकर करा हे। अउ सुग्री ओकर डर म दर दर भटका खात हे, एकर करा काय प्रकार हे? कोई प्रकार नहीं हे। हाँ, एके ठन प्रकार हे, कोन प्रकार से भागना हे? ए मोर हिसाब हे भाई, अउ बाकी सब बइठे हो। ए सुने सुनाए बात ल नहीं बोलत हंव मैं। सब प्रकार करिहौं सेवकाई, त तोकर कोन से प्रकार हे भइया? तेने ल बता ना। दुनों झन ल आवत देखिस त ओकर देह गुरगुरा गे रिहिस। त हनुमान जी ल भेजे रिहिस ना? आवत देखि अतुल बल सीवा, तहँ रहँ सचिव सहित सुग्रीवा, अति सभीत कह सुनो हनुमान। अउ दुनों भाई वहाँ दुरिहा में, अपन ह वाइब्रेशन इतनी बाढ़ गे का। अउ सब प्रकार घलो कहाथे, सब प्रकार त ओकर करा एके ठन प्रकार दिखिस मोला, कोन प्रकार से भागना हे, कति डहर ले भागना हे, कतका स्पीड में भागना हे, के घंटा प्रति किलोमीटर, माने के प्रति घंटा के किलोमीटर के हिसाब से भागना, मात्र इही प्रकार हे ओकर करा, अउ दूसरा प्रकार नहीं हे। भई, जे सत्ता में बइठे तेकर करा तो लाखों प्रकार हे गा। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, ओकर पत्ता नहीं डोले। हाँ, वो डोलाही तो सब डोल जाही। पूरा घर डोल जाही। अब बड़े आदमी के बड़े बात। आज चलिस तो वो सुग्री कहे रिहिसे, भाई से मोला मार के निकाले हे, त तोर मैं दर्शन पाए हंव। वो मार के मोला नहीं निकालतिस त तोर दर्शन कहाँ पातेंव प्रभु। माने आज भी ओकर हृदय में भैया बर ओतके प्रेम हे, ते हरे खून के बंधना, खून के रिश्ता। कतको झगरा हो रही भाई भाई, अब एक भाई ल कोनो तीसरा आदमी उंगली दिखाही, हाँ, त ये भाई नहीं सहाय, ते मोर भाई ला उंगली दिखाने वाला होथस कोन ते? हम लड़िन ते कटिन, कुछ भी होई। ये बात ला बोले, बाली बोले, मैं बैरी सुग्री प्यारा, अउ कारण कवन नाथ मोहि मारा। तो सुग्रीव घलो ह राम ला अपन हितवा माने हे, अउ बाली ल घलो अपन हितवा माने हे। अउ का कहे बाली ह, तव पुनि होहूँ सनाथ समदर्शी रघुनाथ। तो इही पॉइंट ल मिला के भगवान राम सुग्रीव करा कहिस कि तुम दोनों भाई एके बरोबर हो, एके बरोबर हो। जेन भाव तोर हृदय में बाली के प्रति हे, उही सुंदर भाव बाली के हृदय में तोर प्रति हे। तो मैं बैरी हो गेंव अउ सुग्रीव ह प्यारा हो गे। अरे ते पहिली मोर करा मुलाकात कर रहिते राम, सीता के हरण वो करे, कोन ह? जेन ल मैं खखौरी में चपके रहेंव ते। हैं? वो तो रामायण में लिखा हे। एक कहत अति सकुच मोहि रहा बालि की कांख। लखन श्री रामचंद्र की जय। ओला तो मैं अपन बगल में दबाए रहेंव प्रभु, तेन सीता के हरण करे, तैं पहिली मोर से मुलाकात करते, अउ सुग्री करा मितान बदे तें हा, जेन अपन पत्नी ल नहीं छोड़ा सकत हे। हैं? अतका डरपोकना हे वो। वो तो तोर बल ल पाके वो आए के हिम्मत करे। अउ देखे जाए मुटका परी ते कितना भागे। ते ये दे उही लिखा हे इही जगह। तब सुग्रीव बिकल होई भागा। त काबर बिकल होके भागे? मुष्टि प्रहार वज्र सम लागा। त मोटका मुटका कस लागही गा, बज्र कस किसे लागिस होही? बज्र कस काबर लागिस होही? त सियान मन कथे, "अरे बाली कोन हे तेन ल देख न बाबू।" ओसने पॉइंट मन ल जोड़ जोड़ के व्याख्या करथे सियान मन। बज्र जइसे लागिस मुटका ह, वो सुग्री ल, बाली के मुटका ह, अउ बज्र असन लिखाए घलो हे। ठीक हे, अउ सुग्री ल का समझ के दौड़े रिहिसे बाली ह? तृण समान, कचरा बरोबर सुग्री हो, फूंकहूं त फुंका जही, अउ रमूजहूं त रमजा जही। ठीक हे, ये समझ के गे रिहिस हो। तो सुग्री ल ओह कचरा समझिस, अउ अपन आप ल ओह बज्र समझिस। तो बज्र जइसे काबर लगत बा ओकर मुटका ह? त इंद्र के अंश हे वो। अउ बज्र कोन धरथे? त इंद्र धरथे, लखन श्री रामचंद्र की जय। त जेन इंद्र ह 33 कोटि देवता मन के राजाधिराज हे, परी मन के सरताज हे, 100 अश्वमेघ यज्ञ निर्विघ्न रेगुलर जेन संपन्न कर लेथे, 99 यज्ञ करे के बाद भी वो पद ह नहीं मिले, टारगेट पूरा करे लगथे। 100 अश्वमेघ यज्ञ, वो 3 साल ले करे न, मान ले बाबू, तहाँ ले 3, 4, 5 साल हो गे बंद हे। हाँ, ओसना नहीं होय वो। माने आज हमन ला 55 साल हो गे, रेगुलर कोई साल आड़ नहीं परे। ए हरे धारा प्रवाह चलत कार्यक्रम अइसे होना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। एक उदाहरण बताएं, हमला तो कम से कम सर 50 साल हो गे रामायण गावत। हाँ, 50 साल हो गे, अभी 51 शुरू हो जाए। सियावर रामचंद्र की जय। तो देवराज इंद्र वज्र धारण करथे, अउ उही वज्र म घटोत्कच ला, ओकरे वज्र म घटोत्कच ला मारे रिहिस दुर्योधन अउ करण, अउ उही वज्र के द्वारा फिर हनुमान जी के ऊपर घलो, हाँ, प्रहार होय। तो वज्र कस लागही कइसे नहीं गा, वज्र कस लागही, जितना भागी सुग्रीव ह। भगवान राम पेट को धर देखत हे, अब मारंव, तब मारंव, अब मारंव, तब मारंव, अउ जाके सुग्रीव कथे, "तैं ह मारहूं कहे त मैं चल देंव।" तैं ओला कहाँ मारे? ओ मोला मार डरिस हे। प्रभु, ओ जब ओकर मुटका पड़थे ना, पहिली घलो मोला अनुभव हे, ओकर मुटका कइसे लागथे तेन ह। ओला मैं जानत हंव। काबर दूध म जने हंव, तेकर सेती मैं ही फूंक के पियत हंव, अउ ओकरे झझक म अलवा जलवा जियत हंव। लखन श्री रामचंद्र की जय। ओके। सज्जनों, तोर बल ल पाके, काबर भगवान राम कहे रिहिस न, सुना, कह सुग्रीव सुनहु रघुबीरा। हाँ, मोर बल के तें भरोसा कर सुग्रीव, चिंता मत कर, मैं हूँ ना, मैं हूँ। अइसे कहे रिहिस राम। आज भगवान राम करा आके कहाथे, भगवान राम करा आके कहाथे, तैं तो नहीं मारे प्रभु, बस देखत रहे, ओती ओती का कहथे, फटाका फूटत रहिस, हाथ गोड़ मोर टूटत रहिस, नस बल टूटत रहिस। भगवान राम कथे, तुमन दोनों भाई, हाँ, एके रंग रूप के हवव। एक रूप तुम भ्राता दो, एक रूप तुम भ्राता दो, तेहि भ्रम ते नहीं मारेउँ सो। तेहि भ्रम ते नहीं मारेउँ सोई। कर परसा सुग्रीव शरीरा। कर परसा सुग्रीव शरीरा। तनु भा कुलिस गई सब पीरा। तनु भा कुलिस गई सब पीरा। सा ग रे ग सा ग रे ग सा ग रे प ग रे। सा ग रे ग सा सा ग रे ग सा ग रे प ग रे। रे म प नि ध सा ग म ध प नि रे ग प म सा ग रे। हे राम जी तोरे अधीना, हे राम जी तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रभु मछरी ह जिए नहीं जइसे पानी बिन।